ପାଠ 20 ଟଙ୍କା ପଇସାର କାରବାର ବିଷୟରେ ପଢିବା। କଣ ପଢିବା? ପ୍ରଥମେ ଯାହା ଆମର ପାଠ ଅଛି ବହିରେ ତା ପଢିବା, ତାପରେ ଯାହା ଅଭ୍ୟାସ ଅଛି ତା ପଢିବା, ତାପରେ ଏଇ ଦୁଇଟା ପଢି ସାରିଲା ପରେ ଅଭ୍ୟାସ କରି ସାରିଲା ପରେ ଏଇ ବିଷୟରୁ ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ପରୀକ୍ଷାରେ, ନବୋଦୟ ବିଦ୍ୟାଳୟ ପରୀକ୍ଷାରେ, ବୃତ୍ତି ପରୀକ୍ଷାରେ ଯୋଉ ସବୁ ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ଆସିଛି ସେଗୁଡାକର ବି ସମାଧାନ ଆମେ କରିବା। କେମିତି ପଢିବା? ପଢିଲା ବେଳେ ଭିଡିଓକୁ ଷ୍ଟପ୍ କରି ନୋଟ୍ କରିବା। ଯଦି ପଢିଲା ବେଳେ ତମେ କୋଉଠି ଦେଖିଲ କି ମୁଁ କିଛି କଥା କହୁଛି ଯୋଉଟା ନୋଟ୍ କରିବା ଦରକାର, ଭିଡିଓକୁ ବନ୍ଦ କରିଦବ, ସେଇଠି ବନ୍ଦ କରିଦେଇକି ନୋଟ୍ କରିବ। ଖାତା କଲମ କାଢିକି ରଖିଥିବ, ସେଥିରେ ନୋଟ୍ କରିବ। ଭିଡିଓକୁ ମୂଳରୁ ଶେଷ ଯାଏଁ ଭଲିକି ଦେଖିବ। ଭିଡିଓକୁ ମୂଳରୁ ଶେଷ ଯାଏଁ ଭଲିକି ଦେଖିବ। ଦେଖି ସାରିଲା ପରେ ଅଭ୍ୟାସ ପତ୍ର କରିବ, ଯୋଉଟା ଲାଷ୍ଟକୁ କରିଛି। ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ, ନବୋଦୟ ବିଦ୍ୟାଳୟର ଯୋଉ ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ଗୁଡାକ ଶେଷ ଯାଏଁ କରିଛି ସେଗୁଡାକ ବି ତମମାନେ କରିବ। ତେବେ ଚାଲ ଆରମ୍ଭ କରିବା। ଯଦି ଏ ଯାଏଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ଆଦର୍ଶ ଓଡ଼ିଆକୁ ଆପଣମାନେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଦୟାକରି ସବସ୍କ୍ରାଇବ କରିନିଅନ୍ତୁ। ଆମେ ନବୋଦୟ ବିଦ୍ୟାଳୟ ପାଇଁ ଲାଇଭ୍ କ୍ଲାसेସ୍ କରୁଛୁ, ମାଗଣାରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରିପେୟାର କରିବୁ ନବୋଦୟ ବିଦ୍ୟାଳୟ ପାଇଁ, ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ପାଇଁ, ବୃତ୍ତି ପରୀକ୍ଷା ପାଇଁ। ଏ ଯାଏଁ ଯଦି ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିନାହ ତାହେଲେ ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିନିଅ। ତେବେ ଚାଲ ଆରମ୍ଭ କରିବା। ପାଠ 20 ଟଙ୍କା ପଇସାର କାରବାର ବିଷୟରେ ପଢିବା। ତା ପୂର୍ବରୁ କେତେଟା କଥା ପଢିବା। ଟଙ୍କା ପଇସା ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି 1 ଟଙ୍କା ହଉଛି କେତେ ପଇସା? 100 ପଇସା। 1 ଟଙ୍କା ହଉଛି 100 ପଇସା। ତାହେଲେ ଯଦି ତୁମକୁ କୁହାଯିବ 5 ଟଙ୍କାଟା କେତେ ପଇସା, ତୁମେ କଣ କରିବ ନା 5 × 100 500 ପଇସା କହିବ। ସେମିତି 1 ଟଙ୍କାଟା ଯଦି 100 ପଇସା, ତ ତୁମକୁ ଯଦି ଦିଆହେଇଥିବ 500 ପଇସାଟା, 500 ପଇସା କେତେ ଟଙ୍କା ହବ, ତୁମେ କଣ କରିବ ନା ତା ଦେହରେ 100 ହରିଦବ। 100 ହରିଦେଲେ ତମ ଟଙ୍କା ବାହାରିଯିବ। ନହେଲେ ସବୁବେଳେ କଣ କରିବ, ଯେତେଟା ପଇସା ଦେଇଥିବ ତମକୁ ଯେତିକି ପଇସା ଦେଇଥିବ, ଧର 625 ପଇସା ଦେଇଛି, 625ରେ ତମେ 100 ହରିବ। 100 ହରିଗଲେ ତମକୁ ଯେତେ ଟଙ୍କା ସେତିକି ବାହାରିଯିବ। 625 ହରଣ 100 ହେଲା। ତାହେଲେ ଇଏ ତିନିଟା ସଂଖ୍ୟା ଅଛି, ତିନିଟା ସଂଖ୍ୟା ରହିବ ଏଠି। ତାହେଲେ କଣ କରିବା, 100 100 × 6 600 ରହିଲା 25। ଏଠି ଏଇ ଭାଗ ଶେଷରେ ଯେତିକି ରହିଲା ସିଏ ହଉଛି ପଇସା, ଆଉ ଏଇଠି ଯେତିକି ରହିଲା ଟଙ୍କା। ତାହେଲେ 6 ଟଙ୍କା 25 ପଇସା, 6 ଟଙ୍କା 25 ପଇସା, ହଁ କି ନା? ନହେଲେ ଆଉ କଣ କରିପାରିବା, ଧର ତମକୁ କହୁଛି 775 ପଇସା, ତାକୁ ଟଙ୍କା କରିବାର ଅଛି। 100ଟା 1 ଟଙ୍କା ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି 1 ଟଙ୍କା ହଉଛି 100 ପଇସା। 100 ପଇସା ମାନେ 100ରେ କେତେଟା ଶୂନ? 2ଟା ଶୂନ। ତାହେଲେ ସବୁବେଳେ ଡାହାଣ ପଟରୁ 2ଟା ସଂଖ୍ୟା ଛାଡ଼ିକି ବିନ୍ଦୁ ଦେଇଦବ, ତାପରେ ଲେଖିଦବ ଇ ଯେତିକି ହେଲା ବିନ୍ଦୁ ପୂର୍ବରୁ ଯେତିକି ହେଲା ଟଙ୍କା, ତାପରେ ଯେତିକି ହେଲା ପଇସା 7 ଟଙ୍କା 75 ପଇସା। ଏମିତି କରିଦବ ହେଲା। ତମକୁ ଯଦି କୁହାହେଇଥିବ 1 ଟଙ୍କା 25 ପଇସା, ଯେ 25 ପଇସା, 1 ଟଙ୍କା 25 ପଇସା, 1 ଟଙ୍କା 25 ପଇସା କୁ ପଇସାର ପରିବର୍ତ୍ତନ କର, ତମେ କଣ କରିବ, ତା ଦେହରେ 100 ଗୁଣିଦବ। କାରଣ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ଟଙ୍କା 1 ଟଙ୍କା ହଉଛି 100 ପଇସା। ତାହେଲେ କେତେ ହେଇଯିବ, 125 ପଇସା। ନହେଲେ ତାକୁ କେମିତି କରିବ, 1 ଟଙ୍କା 25 ପଇସା। 1 ଟଙ୍କାଟା ଯେ କେତେ ପଇସା? 100 ପଇସା। 100 ପଇସା ପ୍ଲସ୍ 25 ପଇସା କେତେ ହେଲା? 125 ପଇସା। ନହେଲେ ଧର ତମକୁ କି କହିଛି 8 ଟଙ୍କା 25 ପଇସା ଯେ କେତେ ପଇସା ହବ, ତମେ କଣ କରିଦବ ନା ସେଇ 8 5 ପାଖରେ ଲେଖିଦବ 825 ପଇସା ହେଲା। ନହେଲେ ତାକୁ 8 ଟଙ୍କା 25 ପଇସା ଜଣେ ଯଦି କହିଥିବ, ପଇସାକୁ ପଇସା ରଖିଦେଲ, ତାପରେ ଟଙ୍କାଟାକୁ ପଇସା କରିଦେବ। 8 ଟଙ୍କା ଯେ କେତେ ପଇସା? 8 × 100 800 ପଇସା। 800 ପଇସା ପ୍ଲସ୍ 25 ପଇସା କେତେ ହେଲା? 825 ପଇସା। ଇଏ ହେଇଗଲା ଟଙ୍କାର ପଇସା, ପଇସାର ଟଙ୍କା। ଏବେ ଯଦି ତୁମକୁ କୁହାହେଇଥିବ ମିଶାଣ ଫେଡ଼ାଣ କରିବା ପାଇଁ, ତୁମକୁ କୁହାହେଇଥିବ 8 ଟଙ୍କା 25 ପଇସାରେ 9 ଟଙ୍କା 75 ପଇସା ମିଶାଅ, ତମେ ତାକୁ ଏମିତି ଡାଇରେକ୍ଟଲି ମିଶାଇ ପାରିବ। ଯେମିତି ମିଶାନ୍ତି 5 5 10, 10ରୁ 0 ନେଲା 1, 7 2 9, 9 1 10, 10ରୁ 0 ନେଲା 1, 9 8 17 1 18, ତାହେଲେ ହେଲା। ତାପରେ 2ଟା ଘର ଛାଡ଼ିକି ଏଠି ବିନ୍ଦୁ ଦେଇଦେବ, ତାହେଲେ 18 ଟଙ୍କା ହେଲା। ନହେଲେ ତାକୁ ପଇସାରେ ପ୍ରଥମେ ପଇସାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେବ, ତାପରେ ତାକୁ ମିଶାଇ ଦେବ। 8 ଟଙ୍କା 25 ପଇସା 825, 9 ଟଙ୍କା 75 ପଇସା 975 ପଇସା। ତାପରେ ତାକୁ ମିଶାଇ ଦେବ 5 5 10, 10ରୁ 0 ନେଲା 1, 7 2 9, 9 1 10, 10ରୁ 0 ନେଲା 1, 9 8 17 1 18, 1800 ପଇସା। 1800 ପଇସା ମାନେ ତାକୁ ଟଙ୍କାରେ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଗଲେ ଡାହାଣ ପଟରୁ ଦୁଇଟା ସଂଖ୍ୟା ଛାଡ଼ିକି ବିନ୍ଦୁ ଦେଇଦେବ ବା ଦଶମିକ ଦେଇଦେବ। ତାହେଲେ ଇଏ ହେଇଗଲା 18 ଟଙ୍କା, ଇଏ ହେଲା 0 ପଇସା। ଏମିତି କରିବ। ସେମିତି ଫେଡ଼ାଣ ବି ସେମିତି କରିବ। ଧର ତୁମକୁ କହିଦେଇଛି 100 ଟଙ୍କାରୁ 50 ଟଙ୍କା 25 ପଇସା ଫେଡ଼ିବାର ଅଛି, କ'ଣ କରିବ? ଏଠି 0 ଅଛି, 0ରୁ ତ 5 ଯାଇପାରିବନି। ଇଏ କ'ଣ କରିବ, ଏଇଠୁ ଏଇ 1ଟା ଏଇଠିକୁ ଯିବ, ଏଇଠୁ ହେଇଗଲା 10, 10ରୁ 5 ଗଲେ 5, ଏଠି ରହିଛି କେତେ 9, 9ରୁ 2 ଗଲେ 7, ଏଠି 9ରୁ 0 ଗଲେ 9, ଏଠୁ 9ରୁ 5 ଗଲେ 4, ତାହେଲେ ହେଲା 49 ଟଙ୍କା 75 ପଇସା। ଏମିତି ତୁମେ ଫେଡ଼ି ପାରିବ। ନହେଲେ କ'ଣ କରିବ, ଏଟାକୁ ପଇସା କରିଦେବ। 100 ଟଙ୍କା ମାନେ 100ରେ ପଇସାରେ 2ଟା ଶୂନ ମିଶାଇ ଦେବ, ସେଭଳିଆ 50
ଟଙ୍କା 25 ପଇସା ମାନେ 50 25 को पाखापाखि लिखिदेव मैंने 100 गुणिया माने कौन ये दुटा अच्छी आस तो ये दुटा संख्या पर दशमिक पड़ो बा ये आड़ को दुटा घुंची आसो 50 25 ताले ये फेडिदेव ताने एटा के फेडले कौन हम 10 रु 5 गले 5 9 रु 2 गले 7 9 रु 0 गले 9 9 रु 5 गले 4 775 पैसा 775 पैसा टंका कौन हम बाम पटरू दुटा सॉरी डाण पटरू दुटा संख्या छाड़ी बिंदु देदेव 50 टंका 75 पैसा ये गला मिश्रण फेडान से हरण गुणन भी सेमती कर तुमको कही गोटे पेन दाम 7 टंका 35 पैसा हेले 20टी पेन दाम केते हबो 20टी पेन दाम केते हबो गोटे रे देछि एक रे देछि अधिक रो मागिछि तान कोन हबो गुणन हे जिवो कम रे देछि अधिक रो मागिथिले गुणन हे जिवो अधिक देछि कम मागिथिले हरण हे जिवो तान कम गोटे पेन दाम देछि 7 टंका 35 20 रे मागिछि तान कोन करियो 7 टंका 35 रे 20 गुणिबो ताको कोन कर दबो 7 टंका 35 को तमे प्रथमे पैसा परिवर्तन कर दबो से 735 गुणन 20 हैला जति न हबो 0 0 रहला 2 5 10 रु 0 नखला 1 2 3 6 के 7 2 7 14 ताले एतिक पैसा जदि हबो ताको टंकार परिवर्तन कले कोन दुटा घर छाडी के एडी बिंदु दे देबो तान 147 टंका हे जिवो एमिति करियो चलाबे बहिर कोन अछि पढिबा पाठ 20 टंका पैसा कारबार रो बही पाठ विषय भी पढिबा विद्यालय स्वाधीनता दिवस पालन हेबो स्वाधीनता दिवस रे कोन कोन करा जिवो शिक्षक पिला माने बस स्थिर कले स्थिर हला स्वाधीनता दिवस पूर्व विभिन्न प्रतियोगिता हेबो स्वाधीनता दिवस दिन पुरस्कार दिया जिवो आ मध्ये स्थिर हला से दिन भोजी करा जिवो एबे स्वाधीनता दिवस पालन और भोजी पई कोन कोन जिंस आवश्यकता तालिका प्रस्तुत कर एठी तमे लिखिबो भोजी पई कोन दरकार जेमिति चाउल डाली आलू चाउल डाली आलू ए सब जिंस लिखिबो जेमिति स्वाधीनता दिवस पई कोन ना जातीय पताका दौड़ी फुल ए सब जिंस दरकार एडा सब लिखियो तमे पिला माने समान को मध्य दायित्व बांटी नै गोटे दल रे रहीम नेतृत्व किछि पिला बाजार को सौदा आनिबा को जाइछंती पिला माने किनितबा जिंसर हिसाब रहीम को देले शुभश्री किनितबा जिंस शुभश्री कोन कोन किनिछि ना लेंबू 50 टा को 50 टका रे किनिछि फुल 2टा माळ को 48 टका रे किनिछि कदली 2 डजन को 32 टका रे किनिछि नडिया 7 टा को 59 टका रे किनिछि मोट हो गला तमरा 198 टका 50 पैसा से रहीम पाखरु 200 टका नैथिबारु अवशिष्ट केते फेराइबो रहीम हिसाब करी कला 200 टका रु 198 टका 50 पैसा चलो हिसाब करबा हम जानि चंती एटा एबे जस्ट 200 टका रु आमे 198 टका 50 पैसा फेडिबा कोन करबा एटा तो 0 0 अछि तने एटु 1 10 9 10 10 रु ना एटु 0 0 गला एटु 10 रु 5 गले 5 एटु केते 9 9 रु 9 गले 0 9 रु 8 गले 1 1 रु 1 गले 0 तने 10 टका 50 पैसा बळिला एको आ केमिते करि परिया हमें ना 200 टंका रु 198 टंका 50 पैसा फेडिबा 200 टंका को जदि हमें पैसा रे लिखिबा केमिते लिखा 200 रे दुटा शून्य लगे देबा से वाला 198 टंका 50 पैसा को केमिते लिखा 198 5 0 5 एटा को 198 टंका 50 पैसा रे 100 गुण देबा तने ये दशमिक जो बिंदुटा एडी पळि आछे तने 189 189 5 0 हे जिवो एबे को फेड दो 0 0 गले 0 10 रु 5 गले 5 9 रु 9 गले 0 तापरे 9 रु 9 गले 0 तापरे 9 रु 8 गले 1 1 रु 1 गले 0 एतिकी पैसा को टंकार करिया गले कोन हबो डाण पटरु दुटा घर छारी बिंदु दे देबो दशमिक चिन्ह दे देबो तने गेला 10 टंका 50 पैसा एतिकी बुलबुल किनिथिबा जिंस देखिबा बुलबुल कोन किनला आलू 15 किलोग्राम किनला 105 टंका रे हर डाली 4 किलोग्राम किनला 288 टंका रे चीनी किनला 30 किलोग्राम 960 टंका रे मोटे गेला 1353 टंका रहीम पचारला चीनी 1 किलोग्राम को केते दर रे किनिलो चीनी कथा कथि चीनी 30 किलोग्राम को 960 टंका रे किना हिची ताले 1 किलोग्राम को कोन हबो 960 हरण 30 करा गला 960 हरण 30 देखो ये 2 अंक विशिष्ट संख्या ताले 2 अंक विशिष्ट संख्या बाम पटरो जो 96 2 अंक विशिष्ट संख्या ता सहित हमें भाग करिया 30 3 90 90 हेले फेड दबा एटा 96 90 गला केते 6 तापरे एटु 0 लेला 60 30 दुणे 60 तापरे बिंदु दे देबा दशमिक दे देबा तापर 0 0 तो एठु भी सही 0 0 हे जिवो ताने 32 हे जिवो ताले किलो केते पड़ला 32 अर्थात किलोग्राम को 32 टका लेका पड़िला तारे चलो एडी एटा को परिबा खाली स्थान रे केते लेख कदली 1 डजन दाम केते 5 डजन दाम केते किमिते करबा कदली 2 डजन दाम 32 टका कदली 2 डजन दाम 32 टका
ताहले 1 डजन दाम केते 32/2 बा 32/2 केते 16 टंका। ताहले 5 डजन दाम केते हबो ताहले 16 गुणन 5 16 5 केते 80 80 टंका हबो। एठी लिखि दबो 80 टंका। 1 डजन दाम 16 टंका हला 16 5 80 टंका हो जिवो। गुटे फुलमालार दाम केते 3टी फुलमालार दाम केते देखो फुलमालार देखिया चलो 2टी फुलमालार दाम 48 टंका 2टी फुलमालार दाम 48 टंका। ताहले गुटे फुलमालार दाम केते हबो 48 हरण 2 48 हरण 2 48 हरण 2 हेले केते 24 24 टंका। 3टी फुलमालार दाम केते हबो ताने गुटे फुलमालार दाम 24 टंका हला 3टी फुलमालार दाम केते 24 गुणन 3 24 गुणन 3 312 2 नेला 1 3 गुणन 6 7 72 टंका 72 टंका हो जिवो। गोटे नड़ियार दाम केते 5टी नड़ियार दाम केते चलो करिवा देखिया। 7टी नड़ियार दाम 59 टंका 50 पैसा 7टी नड़ियार दाम 59 टंका 50 पैसा ताको आमे 59 टंका 50 पैसा ताले 59 टंका 50 पैसा को आमे खाली पैसा रे यदि परिवर्तन करिया केते हबो एदर 100 गुण दबा 100 गुण देले केते हबो 59 टंका 5950 माने 7टी नड़ियार दाम 59 पैसा तन गुटे नड़ियार दाम केते 59 हरण 7 5950 हरण 7 एटा 7 ठार सान अछि ये गुटे अंक ये भी गुटे अंक ये 7 ठार सान अछि 3.0 दबा एठी 0 फेडे दबा 5 आसला तळगु ये 9 59 तापरे 7 8 56 56 हले फेडे दबा 3 35 7 5 35 हला तापरे 0 850 कौन है पैसा 850 पैसा जे केते टंका 850 पैसा हरण 100 कर देले बा ए दीटा संख्या छाड़ी के बिंदु दे देबो तना 8 टंका 50 पैसा गोटे पड़िला 8 टंका 50 पैसा गोटे जदी 8 टंका 50 पैसा पड़िला ताले 5 टकू केते टंका पड़ियो ना 5 गुणन 8 टंका 50 पैसा हैला 8 टंका 50 को सेबला पैसा कर देबो 850 रे 5 गुण देबो 5 5 25 रु 5 नला 2 8 5 40 2 42 तापरे 0 अछि लिखि देलो तापरे दीटा घर छाड़ी के ताको बिंदु दे देले टंका हो गला 42 टंका 50 पैसा। सब मन रखिथिबा कोन जत्ते बेले एटा देले 4250 पैसा देछि ताको टंका करिया माने डाण पटरु दीटा घर छाड़ी बिंदु दे देबो बिंदु माने बिंदु पूर्वरु जति रहला सेति टंका ती 42 टंका आ बिंदु परे जति रहला सेति पैसा हैला एभला पैसा रो टंका को करबा टंका को पैसा कोन करियो तोर 42 टंका 50 पैसा अछि ताना एटा को जतले तमे पैसा करियो कोन ए बिंदुटा को उठे देबो खाली 4 2 5 0 एति पैसा आइ जिवो 25 टंका 75 पैसा अछि ताको जदी 75 टंका 75 पैसा ताको जे पैसा रे परिवर्तन करियो 25 75 एमिति कर दबो हैला ए दीटा रे तमे करिवो ए परे हमें केतेक जिनिस रो दर नै सेतिर केते को प्रश्न करबा जेपरि बिलाती बाइगण किलोग्राम प्रति 25 टंका हेले 5 किलोग्राम बिलाती बाइगण दाम केते हैला किलो प्रति किलो 25 टंका ताने 5 किलो को केते हबो 25 गुणन 5 हैला 75 टंका हबो। विभिन्न प्रतियोगिता प्रथम द्वितीय तृतीय होइतिबा पिलांकु ओ जो माने भल काम करथि समान को बही खाता पेंसिल और कलम पुरस्कार दि जिवो पिला माने एगुडो किनिया पई दुकान को गले जिंस गुडको रो चिठा पिला माने को देले दुकानी जिंस गुडको चिठा पिला माने को देले एटी देखो बनजा वैरायटी स्टोर रो अलेखपुर रे चिठा नंबर 673 क्रेतांक नंबर कमल राउत तारीख 18/8/2010 रे ए जिंस सब किना हिच एटी कोन हिच खाता 8टा प्रत्येक खातार दाम 26 टंका 25 पैसा तान दाम हैला 210 टंका केमि देछि ना 26 टंका 25 पैसा 8 गुणा हिच हम गुणी के देखिबा हला बही 15 टा को प्रत्येक बही दाम 39 टंका 85 पैसा तो 39 टंका 85 रे 15 गुणा हिच 597 टंका 75 पैसा कलम 9 टा प्रत्येक कलम रो दाम 35 टंका 85 पैसा टोटल कलम रो दाम हला 322 टंका 65 पैसा पेंसिल 12 टा प्रत्येक पेंसिल रो दाम 2 टंका 95 पैसा टोटल हला 35 टंका 40 पैसा ए सब को मिसा देले केतला 1165 टंका 80 पैसा बा 1165 टंका 80 पैसा पिला माने जिनिस चिठा आनी शिक्षक को देले शिक्षक पचारले चिठाटी अछि कि नै जिनिस किनिले बिल आनिबा को दरकार होय कि नै हां बिल आनिया दरकार हम जानि छु टंका को पैसा रे परिणत करबा को हेले हमें टंका परिमाण रे 100 गुणन करबा टंका परिमाण रे डाहण पटे 200 शून्य लिखबा जेकोन से टंका को जतले पैसा ना टंका को पैसा परिणत करबा ता दर 100 गुणिया ता माने कोन से टंका परिमाण परे दुटा शून्य लगा देबा सेमिति पैसा को टंका परिणत करबा को हेले डाहण पटु दुईटी अंक छाडी बिंदु दिया जिवो
जदि एटा गोटे पैसा अच्छे टंका परिवर्तन करिया डाण पटू 2 टंका छाड़ी बिंदु देदेवा 5.00 है ताले एतिक टंका हो रमेश गोटे खातार दाम 26 टंका 25 हेले 8टी खातार दाम केते हबो शिक्षक ए दुईटी प्रणाली आम काढ़ी परिबा गोटे खातार दाम 26 टंका 25 हेले 8टी खातार दाम केमिति काढ़िबा देख प्रथम तो 26 टंका 25 रे 8 गुणी दबा 26 टंका 25 पैसा रे 8 गुणीबा चलो केमिति गुणी देखिबा 26 टंका 25 पैसा रे 8 गुणीबा 8 5 40 40 रु 0 नेला 4 8 दुणे 16 16 4 20 20 रु 0 नेला 2 848 848 2 50 50 रु 0 नेला 5 8 दुणे 16 5 21 एतिक 210 टंका सेठी लेखा 210 टंका नहले आउरी कोन सुविधा केमिति करि परिया ना ए जो 26 गोटे खातार दाम 26 टंका 25 पैसा 26 टंका 25 पैसा को 26 टंका 25 पैसा 26 टंका 25 पैसा ताको जतले पैसा रे परिवर्तन करबा कोन लेखिया 26 25 एमिति लिखि देबा माने दशमिक टा उठे देबा 26 25 पाख पाख लिखि देले हे गेला सेति पैसा ता दर 8 गुण देबा 8 गुण देले हे गेला 2 21000 हे गेला 21000 एति हे गेला तापर यदि पैसा को टंका रे परिवर्तन करबा दीटा संख्या छाडी कि दशमिक देबा 210.00 ताने 210 टंका हे जिवो दुईटी प्रणाली मध्य केउ प्रणाली तुमको सुविधा होची को तुमको कोटा सुविधा लागुच मत तो एटा सुविधा लागे गोटे बहिर दाम 39 टंका 85 पैसा हेले 15टी बहिर दाम केते चला करबा गोटे बहिर दाम 39 टंका 85 पैसा 39 टंका 85 पैसा 15टा बहिर दाम केते आमे जानि एटा टंका अछि टंका को पैसा परिवर्तन करले कोन हबो ताने जो दशमिक टा उठे देबा खाली 39 85 तापर 15 गुणी देबा 15 गुण केते 5 5 25 रु 5 नेला 2 8 5 40 2 42 रु 2 नेला 4 5 9 45 4 49 59 4 नेला 59 9 नेला 4 5 3 15 4 19 तापर 1 रे 5 8 9 3 5 7 9 8 17 17 रु 7 नेला 1 9 9 18 19 रु 9 नेला 1 3 1 4 4 1 5 एतिक पैसा पैसा को टंकार परिवर्तन करिया कौन हम ना डाण पटू 2टा घर छाड़ी बिंदु देदेबा तान हो गला दशमिक देदेबा 597 टंका 75 पैसा एतिक हो रबिन कह 9टी कलम दाम 322 टंका 65 पैसा है गोटे कलम दाम केते एठी कौन हम उल्टा देछि अधिकर देछि कम रे पचारछि ता माने कौन हम हरण हम केमिति हरण होछि देख 932 टंका 65 पैसा रे 9 हरण होछि एटा को दुईटी उपाय करि परियो आमे पैसा रे एक प्रथम पैसा को परिवर्तन करदेबा तापर करबा हमको सुविधा हो 322 टंका 65 पैसा 322 टंका 65 पैसा 322 टंका 65 पैसा को 9 रे हरिबा 322 टंका 65 पैसा को पैसा रे परिवर्तन करले 362 टंका 65 पैसा तादर आमे 9 हरिबा एटा हमको सुविधा हो 65 पैसा रे 9 हरिदबा 9 हरिदेले 362 टंका 65 पैसा रे 9 हरिले एकता होची 3585 ताने 3585 पैसा 3585 पैसा माने टंका हेले केते हबो दीटा बिंदु संख्या छाड़ी के दशमिक दबा 35 टंका 50 पैसा ताने गोटे कलम रो दाम हो गला 35 टंका 85 पैसा चलो अभ्यास करबा लुलु गोटे बही किनिबा परे दुकानी को 100 टंका देई 45 टंका 25 पैसा फेरी पाइला से बही रो दाम केते ताले कोन हला दुकानी को 100 टंका देला दुकानी फेरैला केते 45 टंका 25 पैसा 45 टंका 25 पैसा एको तुम फेड़ी दब ये 1 10 ना 10 10 रु 5 गले 5 9 रु 2 गले 7 9 रु 3 एटा केते 45 टंका 9 रु 5 गले 4 9 रु 4 गले 5 एटा तो नाही तान 54 टंका 75 पैसा हबो नाले ताको तुम केमिति करियो 100 टंका अछि 100 टंका को जदि तुम पैसा रे करबो 100 पर 2टा शून्य दे दबो सेला 45 टंका 25 पैसा को जदि पैसा रे कर दबो 45 25 लिखि दबो तापर ताको फेडी दबो 10 रु 5 गले 5 9 रु 2 गले 7 9 रु 5 गले 4 9 रु 4 गले 5 एतिक पैसा पैसा को टंकार परिवर्तन करिया कहले कोन हबो ना दीटा डाण पटरू 2टा घर छाड़ी की 2टा संख्या छाड़ी की दशमिक बिंदु दे दबो ताना 54 टंका 75 पैसा सिपा गोटे टोपी 52 टंका 75 पैसा गोटे जोता 275 टंका 50 पैसा गोटे बॉल 25 टंका किणी दुकानी को 1000 टंकिया नोट देला दुकानी ताकू केते टंका फेरेइबो ताले कोन हला गोटे टोपी किनला 52 टंका गोटे टोपीर दाम केते 52 टंका 75 पैसा गोटे जोतार दाम होची 275 टंका 50 पैसा आ गोटे बॉल दाम
25 ଟଙ୍କା। ତାର ମୋଟ ଦାମ କେତେ ହେଲା ମିଶାଇ ଦେବା। 52 ଟଙ୍କା 75 ପଇସା ପ୍ଲସ୍ 275 ଟଙ୍କା 50 ପଇସା। 52 ଟଙ୍କା 75 ପଇସା ପ୍ଲସ୍ 275 ଟଙ୍କା 50 ପଇସା ପ୍ଲସ୍ 25 ଟଙ୍କା। ଏକୁ ମିଶାଇ ଦେବା। 5 7 5 12 2 ନେଲା 1 5 5 10 10 2 12 12 1 13 13 3 ନେଲା 1 7 5 12 12 2 14 14 15 15 5 ନେଲା 1 2 1 3 ତାହେଲେ ହେଇଗଲା 353 ଟଙ୍କା 25 ପଇସା। 353 ଟଙ୍କା 25 ପଇସା। ସିପା ଦୋକାନୀକୁ ଦେଲା କେତେ ଟଙ୍କା 1000 ଟଙ୍କିଆ ନୋଟ୍। ଦୋକାନ ସିପାକୁ କେତେ ଫେରିବ ଚାଲ ଫେଡ଼ିଦେବା। 1000 ଟଙ୍କା ମାଇନସ୍ 353 ଟଙ୍କା 25 ପଇସା। 10ରୁ 5 ଗଲେ 5 9ରୁ 2 ଗଲେ 7 9ରୁ 3 ଗଲେ 6 9ରୁ 5 ଗଲେ 4 ଇଏ ହେଉଛି 9ରୁ 3 ଗଲେ 6 646 ଟଙ୍କା 75 ପଇସା। 646 ଟଙ୍କା 75 ପଇସା। 3 ନମ୍ବର କରିବା। 3 ନମ୍ବର କ'ଣ କହୁଛି ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକର ଦାମ ଗୁଡ଼ିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କର। କ'ଣ ଦେଇଛି ଏଇଟା ଦେଇଛି 35 ଟଙ୍କା ଲେଖା, ନୋଟବୁକ୍ 12 ଟଙ୍କା 50 ପଇସା, ପେନସିଲ୍ 4 ଟଙ୍କା, ରବର ଟଙ୍କା 25 ପଇସା, ଇଏ ହେଉଛି ପେନ୍ 6 ଟଙ୍କା, ଇଏ ହେଉଛି ଜୋମେଟ୍ରି ବକ୍ସ ହେଉଛି 35 ଟଙ୍କା। କ'ଣ କହୁଛି କରେ କ'ଣ କହୁଛି ଟିକାରାମ ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷରୁ 2ଟି ଲେଖା କିଣିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ ଠାରୁ 500 ଟଙ୍କା ଆଣିଛି। ସେ ଜିନିଷ କିଣି ସାରି ବାପାଙ୍କୁ କେତେ ଟଙ୍କା ଫେରାଇବ? ପ୍ରଥମତଃ ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷରୁ 2ଟି ଲେଖା କିଣିଲେ କେତେ ଟଙ୍କା ହେବ ଚାଲ ଦେଖିବା। ଜ୍ୟାମେଟ୍ରି ବକ୍ସ 2ଟା କିଣିବ। ଜ୍ୟାମେଟ୍ରି ବକ୍ସ 2ଟା କିଣିବ, ଗୋଟେ ହେଉଛି 35 ଟଙ୍କା ଲେଖା। ତାହେଲେ କେତେ ଟଙ୍କା ହେଇଯିବ 70 ଟଙ୍କା। କେମିତି କରିବ ନା 35 ଟଙ୍କା ଦିଏ କେତେ ପଇସା ହେବ? 35 ପରେ 2ଟା ଶୂନ ଲଗେଇଦେବ, ତା ଦେହରେ 2 ଗୁଣି ଦେବ। 2 ଗୁଣିଲେ କେତେ 70ରେ 2ଟା ଶୂନ। ଏଇ 7000କୁ ଯଦି ଆମେ ଟଙ୍କାରେ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା କ'ଣ କରିବା? ଡାହାଣ ଆଡ଼ୁ 2ଟା ଅଙ୍କ ଛାଡ଼ିକି ଦଶମିକ ବିନ୍ଦୁ ଦେଇଦେବା। ତାହେଲେ 70 ଟଙ୍କା ହେଇଗଲା। ଇଏ 70 ଟଙ୍କା ହେଇଗଲା ହେଲା। ତାପରେ ଦେଖିବା ନୋଟବୁକ୍ 12 ଟଙ୍କା 50 ପଇସା। 2ଟା ନୋଟବୁକ୍, ଗୋଟେ ନୋଟବୁକ୍ ହେଉଛି 12 ଟଙ୍କା 50 ପଇସା। ତାହେଲେ କେତେ ହେଇଯିବ 25 ଟଙ୍କା ଏଟା ହେଇଯିବ। କେମିତି ଚାଲ ଦେଖିବା। 12 ଟଙ୍କା 50 ପଇସାକୁ ଯଦି ଆମେ 12 ଟଙ୍କା 50 ପଇସାକୁ ଯଦି ଆମେ ପଇସାରେ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ତାହେଲେ 1250 ହେବ। ଦଶମିକଟା ଖାଲି ଉଠେଇଦେବ, ତା ଦେହରେ ଆମେ 2 ଗୁଣିବା। 2 ଏଟା ଶୂନ ରହିଲା, 2 5 10, 10ରୁ ଶୂନ ରଖିନେଲା 1 2 2 4 1 5 2 2 2500 ପଇସା। ତାକୁ ଟଙ୍କା କଲେ 2ଟା ସଂଖ୍ୟା ଛାଡ଼ିକି ଡାହାଣ ପଟରୁ ବିନ୍ଦୁ ଦେଇଦେବା, ତାହେଲେ 25 ଟଙ୍କା। ଏଟା ଠିକ୍ ହେଇଗଲା। ତାପରକୁ ଯିବା। ତାପରେ କ'ଣ କହୁଛି ପେନସିଲ୍ 4ଟା 4 ଟଙ୍କା ଲେଖା। ପେନସିଲ୍ 4 ଟଙ୍କା ଲେଖା, ତାହେଲେ 2 ଗୁଣନ 4 କେତେ ହେଇଯିବ 8 ଟଙ୍କା। ତାପରେ ରବର ଟଙ୍କା 25 ପଇସା ଲେଖା, ତାହେଲେ 2 ଗୁଣନ ଟଙ୍କା 25। ଟଙ୍କା 25 ମାନେ କେତେ? ଟଙ୍କା 25କୁ ପଇସାରେ ପରିବର୍ତ୍ତନ କଲେ 125 ପଇସା ହେଇଯିବ। ତା ଦେହରେ 2 ଗୁଣି ଦେବା। 2 5 10ରୁ ଶୂନ ରଖିନେଲା 1 2 2 4 1 5 2 2 250 ପଇସା। 250 ପଇସାକୁ ଟଙ୍କାରେ କଲେ 2ଟା ସଂଖ୍ୟା ଛାଡ଼ିକି ଡାହାଣ ପଟରୁ ବିନ୍ଦୁ ଦେଇଦେବା, ତାହେଲେ 2 ଟଙ୍କା 50 ପଇସା। 2 ଟଙ୍କା 50 ପଇସା। ତାପରେ ହେଲା କଲମ ବା ପେନ୍ 6 ଟଙ୍କା ଲେଖା, ତାହେଲେ 2ଟାକୁ କେତେ ହେବ 6 ଟଙ୍କା ହେଲେ 12 ଟଙ୍କା। ତାହେଲେ ଏକୁ ମିଶାଇ ଦେବା। ଚାଲ ଏ ଶୂନ ଇଏ 5 2 2 4 ହେଉଛି 8 8 4 12 12 5 17 17ରୁ 7 ହେଲା 1 1 2 3 7 3 10 10 1 11। ତାହେଲେ 117 ଟଙ୍କା 50 ପଇସା ହେଉଛି ସବୁ ଜିନିଷ କିଣିବା ପାଇଁ 117 ଟଙ୍କା 50 ପଇସା ଦରକାର। ତାପରେ କ'ଣ କହୁଛି ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ ଠାରୁ 500 ଟଙ୍କା ସେ ଆଣିଥିଲା। ତାହେଲେ 500 ଟଙ୍କା ଆଣିଥିଲା, 500 ଟଙ୍କାରୁ 117 ଟଙ୍କା 50 ପଇସା ଫେଡ଼ିଦେବା। ଶୂନକୁ ଶୂନ, 10ରୁ 5 ଗଲେ 5, 9ରୁ 7 ଗଲେ 2, 9ରୁ 1 ଗଲେ 8, ଏଟା 4 4ରୁ 1 ଗଲେ 3, ତାହେଲେ ଫେରିବ କେତେ 382 ଟଙ୍କା 50 ପଇସା। ଏଠି 10 କେମିତି ଆଇଲା କେମିତି ଜାଣିଲ ନା ଏଠି 1 10 ମାଗି ନେଲା। ଏଠି 10, 10ରୁ ପୁଣି ଏଠିକି 1 ପଳେଇଲା, ଏଠି 10 ହେଇଗଲା, ଏଠିକି 10 ପଳେଇଲା, ଏଠି 10 ହେଇଗଲା, ତାପରେ ଏଠି 10 ହେଇଗଲା। ତାହେଲେ ଏଠୁ 1 କମିଗଲା, ଏଠି 9 ଏଠି 9 ଏଠି 9 ଏଠି କମିକି 4 ହେଇଯାଇଛି। ତାପରେ ଖକୁ ଯିବା। ସୁନାମଣି 3ଟି ଖାତା 2ଟି କଲମ ଗୋଟେ ଜ୍ୟାମିତି ବକ୍ସ କିଣି ଦୋକାନୀକୁ କେତେ ଟଙ୍କା ଦେବ? 3ଟି ଖାତା ମାନେ ଗୋଟେ ଖାତାର ଦାମ 12 ଟଙ୍କା 50। ତାହେଲେ 3ଟି ଖାତାର ଦାମ କେତେ? 3 ଗୁଣନ 12 ଟଙ୍କା 50। 12 ଟଙ୍କା 50କୁ ଆମେ ପ୍ରଥମେ ପଇସା କରିଦେବା 1250 ପଇସା। ତା ଦେହରେ 3 ଗୁଣ ଦେବା। 3 0 3 3 5 15 5 ନେଲା 1 3 9 6 1 7 3 3, ତାହେଲେ ହେଇଗଲା 37 ଟଙ୍କା 50 ପଇସା। 2ଟି କଲମ ଗୋଟେ କଲମ ଦାମ 6 ଟଙ୍କା ହେଲେ 2ଟି କଲମର ଦାମ କେତେ ଟଙ୍କା? 12 ଟଙ୍କା। ଗୋଟିଏ ଜ୍ୟାମିତି ବକ୍ସର ଦାମ ଅଛି 35 ଟଙ୍କା। ତାହେଲେ ଟୋଟାଲ କେତେ ହେଲା? ଏ 37 ଟଙ୍କା 50 ପଇସା ତା ଦେହରେ ମିଶାଇ ଦେବା। 0 5 7 5 12 12 2 14 14ରୁ 4 ନେଲା 1 3 3 6 6 1 7 7 1 8, 84 ଟଙ୍କା 50 ପଇସା। 84 ଟଙ୍କା
50 पैसा दब दुकान को। 4 नंबर करवा 595 टंका पुरस्कार राशि को समान भाव में 5 जन मध्य बांटिले प्रत्येक व्यक्ति केते लेखा पाइबे ताले करवा 595 टंका अछि ताको 5 जन भीतर बांटिबार अछि माने 5 रो हरि दबा। एबे प्रथम कोन करिया एडा कर दबा 5 के 5 5 के 5 45 5 9 45 आने 119 टका लेखा पड़िला नले एमिति हरिले केमिति हरियो 595 रे एठी 5 हरियो 5 के 5 एडी दबो 0 9 पुणी 5 के 5 4 ये उरला 45 5 9 45 तापर दशमिक दे देल तापर 0 0 0 119 टका लेखा 119 टका लेखा पड़ियो। 5 नंबर गोटे घर काम दिने घर मालिक 9 जन श्रमिक बाबद 829 टका 50 टका खर्च करथिला तबे जन श्रमिक बाबद केते खर्च हला 9 जन श्रमिक को केते टका खर्च हला 859 टका 50 पैसा 9 जन श्रमिक को 859 टका 50 पैसा खर्च हला। एको प्रथमे हमें 829 टका 50 पैसा को पैसा रे जदि परिवर्तन करबा कोन हबा 859 5 0 एते कर दबा तापर हरण न करबा एबे हरि दबा को केते टका हबो ना प्रथमे ये एकंक विशिष्ट संख्या ये भी एकंक विशिष्ट संख्या किंतु ये सान से 0 दबा ऋण 0 दबा 8 तापर 85 तापर 9 के पणिकार 9 9 81 एटा दबा 4 49 9 के पणिकार 9 4 36 9 5 45 45 एटा दबा एटा रहला 4 तापर 45 9 5 45 तापर 0 एते की 9 5 5 0 पैसा ताऊ टंकार परिवर्तन करिया कहले दीटा संख्या छाड़ी के बिंदु दे दबा दशमिक दे दबा ताने 95 टंका 50 पैसा 95 टंका 50 पैसा जनका पड़ला। तळे दिया देथवा चिठा गुड़क देखी कोठी भूल अछि गोल बुलाओ और ठीक करी नुआ चिठा तैयारी करो कोन कोती चाउल 2 किलोग्राम केजी को 14 टंका लेखा ताने 2 केजी केते हिजबो एट भूल अछि केते जो 2 केजी को 28 टंका हिजबो। डाली 2 किलोग्राम को केजी होछि 65 टंका लेखा 2 किलोग्राम को केते हिजबो 130 टंका लेखा 130 हिजबो 65 दुना 130। साबुन दीटा किଣା है गोटे हूँ 11 टका 50 तान दीटा को केते हिजबो एटा भी भूल अछि एटा भी भूल अछि एटा को हिजबो 23 टका। बिस्कुट 2टा पैकेट किଣା है गोटे पैकेट 24 टका लेखा ले 48 टका ठीक अछि ताले एटा को मिसे दबो मिसे जेते हो एट लिखि दबो। आदर्श रे एमिति प्रश्न आसी पारे गोटे कलम रो दाम 18 टका गोटे पेंसिल रो दाम 6 टका हेले 24 टी कलम रो दाम बदल रे केतोटी पेंसिल किणी हबो गोटे कलम रो दाम केते कहूची गोटे कलम रो दाम 18 टका आ गोटे पेंसिल दाम 6 टंका से कौच 24 टी कलम दाम रे ता माने 24 टी कलम गोटे कलम दाम जब 18 टंका है 24 टी कलम दाम के 18 गुणन 24 जेते हला ये जेति की बाहर मनकर एक्स यही जो एक्स टंका केतोटी पेंसिल किणी हबो जते गोटे पेंसिल हो 6 टंका जदि गोटे पेंसिल 6 टंका एक्स टंका केतोटी पेंसिल किणी हबो ना एक्स हरण 6 कर दबा। चलो एटा करबा गोटे कलम रो दाम होची केते टंका 18 टंका 18 टंका ताने 24 टी कलम रो दाम काट दबा 24 टी कलम रो दाम होची 18 गुणन 24 एटा गोटे 24 24 रो 18 गुण दबा 8 चौ 32 3 2 32 2 नला 3 8 दुणे 16 3 19 1 चौ 4 1 दुणे 2 2 न 4 13 13 3 नला 1 2 1 3 3 1 4 432 ताने टंका ताल 24 टी कलम किनिया पे केते टका दरकार 432 टंका दरकार। गोटे पेंसिल दाम केते गोटे पेंसिल दाम होची 6 टंका गोटे पेंसिल दाम जे 6 टंका हला 432 टंका रे केते पेंसिल किणी हबो ना 432 हरण 6 ताले एटा हरण कर दबा 432 हरण 6 एटा एकंक विशिष्ट संख्या हम ताले एटी एकंक विशिष्ट संख्या देखे 4 टा 6 टा सानो ताले एटा 0 दबा माइनस 0 कर दबा 4 4 उलेला 43 3 उलेला 43 6 7 42 1 उलेला एठी ये 2 माइनस कर देले 6 दुणे 12 ताले केते हला भागफल 72 ताना हम 432 टंका रे 72 टी पेंसिल किनी परिबा ताले उत्तर कोन हो जिवो डी 72। आदर्श रे एमिति भी प्रश्न आसीबो गोटिए घरर काम रे दिने घर मालिक 9 जन श्रमिक बाबद 869 टका 50 पैसा खर्च करथिले तबे जने श्रमिक बाबद केते पैसा खर्च होइतिला गोटे घर काम रे गोटे दिन
घर मालिक 9 जन श्रमिक 838 टंका 9 जन श्रमिक 869 टंका 50 पैसा खर्च करछंती ताले जनक 9 जनक एतिकी ताले जनक केते ताले कोन हबो 9 यादर हरि हे जिवो अधिक देकी कम पचारछि माने हरण हबो मन रखिथिबो सेटा अधिक देकी कम पचारथिबो माने हरण हबो कम देकी अधिक पचारथिबो माने गुणन हबो ताले हमें 869 टंका 50 पैसा रे 9 हरिबा चलो करिबा 869 टंका 50 पैसा रे 9 हरिबा हरिबा पई हले हमको कोन करिया पई पड़ियो मु सब बळे एई फार्मूलाटा सूत्रटा व्यवहार करे प्रथमे ए जो 869 टंका 50 पैसा अछि ताकू ये टंकार अछि ताकू पैसा रे परिणत कर दबो पैसा परिणत करियो माने कोन ये जो दशमिक पर दो दीटा बिंदु दीटा संख्या अछि ताकू या सहित मिसेई लिखि दबो दशमिक टा उठै दबो ता नै हे जिवो 8595 85950 आम जानते एक टंकाटा हूँ 100 पैसा ताने याद्रा आम 100 गुणिबा 100 गुणिया माने कौन ये दशमिकटा हटिଯିव ताने 85950 85950 रे आम 9 हरिदबा हले प्रत्येक श्रमिक को केते टका मिलला जना पड़ जिवो चलो हरि आरंभ करबा 9 9 एकक विशिष्ट संख्या ये भी एकक विशिष्ट संख्या किंतु ये सानो सेति पई एटे शून्य दबा एटे शून्य फेट दबा 8 एटे उलेला तापर ये 5 9 के पणिकार 9 नुआ 81 फेट दबा हला 4 49 तापर 9 5 45 फेट देले 9 5 हला 4 5 उलेला 9 5 45 प्लस 0 ये रहला एटे 0 0 ताले केते पैसा हो गला 9550 एति पैसा को टंकार परिवर्तन करिया कहले कोन हबो त हमें 100 हरि दबा 100 हरिया माने कोन डाण पटरू दीटा संख्या छाड़ी के दशमिक दे दबो या पूर्व संख्याटा हे जो टंका या दशमिक पर संख्याटा जो पैसा ताने केतला 95 टंका 50 पैसा 95 टंका 50 पैसा बाता को हम लिखि परिबा 95.50 टंका एट लिखा है 95 टंका 50 पैसा एतिक हम सी हो उत्तर अंकिता 74 टंकार हले जूता किणी दुकान को 100 टंकिया नोटे देला दुकान देव केते टंका फेरइबो एटा सहज प्रश्न 74 टंकार किणिला 100 टंका देला 100 टंका माइनस 74 कर दबा एठी 0 रु 4 जाई परिने 1 10 मागला ये भी 0 से पे एटू 1 10 नला ये हैला 10 10 रु एठी 1 पळला एठी गला 9 एठी हैला 10 10 रु 4 गला 6 9 रु 7 गले 2 तन 26 टंका फेरइबो 26 टंका फेरइबो बी हे जिवो उत्तर वृत्ति परीक्षा रे एमिति प्रश्न आसे पारे 3985 पैसा केते टंका हबो पैसा हम जानिचंती 1 टंका होची 100 पैसा तन एतिक टंकाटा एतिक पैसाटा केते टंका हबो ना ता द्वारा हम 100 हरि दबा 3985 रे 100 हरि दबा ता माने कोन 100 हरिया माने कोन डाण पटरू दीटा संख्या छाड़ी दशमिक बिंदु दे दबो ये जो 39 टंका 85 पैसा 39 टंका 85 पैसा ये एटा हे जो उत्तर जत्ते बेले भी तुमको पैसा को टंकार परिवर्तन करियार थिबो तमे कोन करियो जो संख्याटी भी देइतागु बाम पटरू दीटा संख्या छाड़ी के शून्य दे दबो मो कहबी धरे तुमको 1000 पैसा अछि केते टंका हबो तने बाम डाण पटरू दीटा संख्या छाड़ी दशमिक शून्य दे दबो एट दे देलो ताली या दशमिक रो बाम पटू जोटा रहला से टंका दशमिक रो डाण पटू रहला से पैसा त माने 10 टंका 0 पैसा हला मुझे जदी कहबी 55 55 5555 के पैसा अछि केते टंका हबो डाण पटरू दीटा घर छाड़ी दशमिक बिंदु दे देलो दशमिक बिंदु बाम पटरू जति टंका ताने केतेला 55 टंका 55 पैसा एबला हबो वृत्ति परीक्षा एमिति बेस पारे 222 टंका 50 पैसा को पैसा रे प्रकाश कले केमिति हबो 222 टंका आउ 50 पैसा हंगे ना 222 टंका को जदि प्रथम 222 टंका को तमे पैसा रे परिणत करिवो केमिति हबो परिवर्तन करिवो जदि 222 एक गोटे टंका होची 100 पैसा ताने 100 ताने 222 रो दीटा शून्य मिसे दबो आ ता सहित 50 पैसा जो अछि ताउ जोड़ी दबो 0 को 0 5 को 5 ता पूर्वरु 3टा 2 5 0 3टा 2 5 0 कोड वाला 3टा 2 5 0 3टा 2 5 0 एटा नहले सीधा मन रखितबो जदि 222 टंका 50 पैसा ए बळा तमे लिखिलो प्रथमे तापरे एको जे तुम पैसा को परिवर्तन करियार छै दशमिक बिंदुटा उठा दबो 3टा 2 5 0 पाखर पाखर लिखि दबो हे गेला सेति एटा हे जो उत्तर ते परीक्षा रे एमिति प्रश्न आसे पारे
ଜଣେ ମୂଲିଆ ଦିନକୁ 145 ଟଙ୍କା ନେଲେ 2 ଜଣ ମୂଲିଆ 2 ଦିନରେ କେତେ ଟଙ୍କା ନେବେ? ଜଣେ ମୂଲିଆ ଦିନକୁ 145 ଟଙ୍କା ନେଉଛି, ତାହେଲେ 2 ଜଣ ମୂଲିଆ ଦିନକୁ କେତେ ନେବେ? 145 ଗୁଣନ 2, 2 5 10 0 ନିକଳିଲା 1, 2 4 8, 1 9, 2 के 2 290 ଟଙ୍କା ଦିନକୁ, 290 ଟଙ୍କା ଦିନକୁ ନେବେ, 2 ଦିନକୁ କେତେ ନେବେ? 290 ପ୍ଲସ୍ 290, 0 କୁ 0 9 9 8 8 ନେଲା 1, 2 2 4 1 5, 580 ଟଙ୍କା ନେବେ, 580 ଟଙ୍କା। ଏଇଟା ହେଇଯିବ ଉତ୍ତର। 90 ଦ୍ୱାରା ଏମିତି ପ୍ରଶ୍ନ ଆସେ 49 ଟଙ୍କା 5 ପଇସାରୁ 27 ଟଙ୍କା 15 ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ ହେଲେ ଆଉ କେତେ ରହିବ? ଚାଲ ଏଇଟା କରିବା। 49 ଟଙ୍କା 5 ପଇସା, ତା ଦେହରୁ ଖର୍ଚ୍ଚ ହେବ କେତେ? 27 ଟଙ୍କା 15 ପଇସା। 49 ଟଙ୍କା 5 ପଇସା, 49 ଟଙ୍କା 5 ପଇସାରୁ ଫେଡ଼ିଦେବା 23 ଟଙ୍କା 15 ପଇସା, 15 ପଇସା। ଏକୁ କେମିତି ଫେଡ଼ିବ? 49 ଟଙ୍କା 5 ପଇସାକୁ ତମେ ପଇସାରେ କଲେ କ'ଣ ହେବ ନା 49 0 5, ମୁଁ କହିଥିଲି ସବୁବେଳେ ଦଶମିକ ବିନ୍ଦୁଟାକୁ ହଟାଇ ଦେବ। ସେଭଳି 27 ଟଙ୍କା 15 ପଇସାକୁ ପଇସାରେ ପରିବର୍ତ୍ତନ କଲେ କେତେ ହେବ? 27 15, 0 ହଟାଇ ଦେବ। ତାପରେ ଏକୁ ଫେଡ଼ିଦିଅ, 5ରୁ 5 ଗଲେ 0, 0ରୁ 1 ଯାଇପାରିନି, 1 10 ନେଲା 10, 10ରୁ 1 ଗଲେ 9, ଏଠୁ 8, 8ରୁ 7 ଗଲେ 1, ଏଟା 4ରୁ 2 ଗଲେ 2। ଏତିକି ପଇସା 2190 ପଇସା ତାକୁ ଟଙ୍କାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ ଡାହାଣ ପଟରୁ ଛାଡ଼ିକି ଗୋଟେ ଦୁଇଟା ସଂଖ୍ୟା ଛାଡ଼ିକି ଦଶମିକ ଦେଇଦେବ, ତାହେଲେ 21 ଟଙ୍କା 90 ପଇସା ହେଇଯିବ। ଇଏ 21 ଟଙ୍କା 90 ପଇସା, ଏଇଟା ହେଇଯିବ ଉତ୍ତର। 90 ଦ୍ୱାରା ଏମିତି ବି ପ୍ରଶ୍ନ ଆସେ ଏକା ଦାମର 9ଟି ଖେଳନା କିଣି ତାକୁ 1000 ଟଙ୍କିଆ ନୋଟ୍ ଦେବାରୁ ଦୋକାନୀ 280 ଟଙ୍କା ଫେରାଇଲା, ତେବେ ଗୋଟେ ଖେଳନାର ଦାମ କେତେ? ଭଲ କ୍ୱେଶ୍ଚନଟା। ଏକା ଦାମର 9ଟି ଖେଳନା କିଣି ଦୋକାନୀକୁ 1000 ଟଙ୍କା ଦେଲେ, ଦୋକାନୀ 280 ଟଙ୍କା ଫେରାଇଲା, ତାହେଲେ ଦୋକାନୀ ନେଲା କେତେ ଟଙ୍କା? ଦୋକାନୀକୁ ଆମେ 1000 ଟଙ୍କା ଦେଲେ, ଦୋକାନୀ 280 ଟଙ୍କା ଫେରାଇଲା, ତାହେଲେ ଦୋକାନୀ ନେଲା କେତେ? ଫେଡ଼ିଦେବା ଚାଲ। 0ରୁ 0 ଗଲେ 0, 0ରୁ 8 ଯାଇପାରିନି, 1 10 ନେଲା, ଏଠି 0, ଏଠୁ ନେଲା 1 10, ଏଠି 10 ହେଲା, ପୁଣି 10ରୁ ଇଏ 1 ନେଇଗଲା, ଏଠି 9 ରହିଲା, ଏଠି 10, 10ରୁ 8 ଗଲେ 2, 9ରୁ 2 ଗଲେ 7, 720 ଟଙ୍କା ନେଲା। ଦୋକାନୀ 720 ଟଙ୍କା ନେଲା। କ'ଣ ପାଇଁ ନେଲା 720 ଟଙ୍କା? ନା ଏକା ଦାମର 9ଟି ଖେଳନା ପାଇଁ। ତ 9ଟା ଖେଳନା ପାଇଁ ନେଲା 720 ଟଙ୍କା। ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଖେଳନା ପାଇଁ କେତେ ନେବ? ନା 720/9 ବା ହରଣ 9, 9 ଟା 72, 80 ଟଙ୍କା ଲେଖା ପଡ଼ିବ। 720 ହରଣ 9 କରିଦେବ। ଇଏ ତ ଏକକ ସଂଖ୍ୟା, ଇଏ ଏକକ ସଂଖ୍ୟା, କିନ୍ତୁ ଇଏ ସାନ, ସେଥିପାଇଁ 0 କରି ଫେଡ଼ିଦେବ। 7 ତାପରେ 2, 9 ଟା 72, 72 ଏ 0, ସେଥିପାଇଁ 0, 80 ଟଙ୍କା। ଏଇଟା ହେଇଯିବ ଉତ୍ତର, 80 ଟଙ୍କା।